अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी में भलीकार माया मंजर अजीज हेडलाइंस वाठियूं त ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा हलूं। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी नवाबशाह में पंहिंजो वोट कास्ट करे छॾियो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंट्री जे सदर आसिफ अली ज़रदारी गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल LBOD कॉलोनी नवाबशाह में पंहिंजो वोट कास्ट कयो आहे। वोट कास्ट करण खां पोइ आसिफ अली ज़रदारी मीडिया सां मुख़्तसर ॻाल्हि ॿोल बि कई आहे। आसिफ अली ज़रदारी खां सवाल कयो वियो त हिकु भेरो ॿीहर सदर पाकिस्तान थियण वञी रहिया आहियो, जंहिंमें जवाब में अॻूणे सदर जो चवणु हो त अल्लाह खे जेको मंज़ूर। आसिफ अली ज़रदारी चयो आहे त असां हुकूमत ठाहे रहिया आहियूं, पीपल्स पार्टी सॼे मुल्क में कामयाब थींदी, सॼे मुल्क मां असांजा उम्मीदवार सीटूं खटींदा। हिकु भेरो ॿीहर इहा ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन अवां सां शेयर कंदा हलूं। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी नवाबशाह में पंहिंजो वोट कास्ट करे छॾियो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंट्री जे सदर आसिफ अली ज़रदारी गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल LBOD कॉलोनी नवाबशाह में पंहिंजो वोट कास्ट कयो आहे। वोट कास्ट करण खां पोइ आसिफ अली ज़रदारी मीडिया सां मुख़्तसर ॻाल्हि ॿोल बि कई आहे। आसिफ अली ज़रदारी खां सवाल कयो वियो त हिकु भेरो ॿीहर सदर पाकिस्तान थियण वञी रहिया आहियो, जंहिंमें जवाब में अॻूणे सदर जो चवणु हो त अल्लाह खे जेको मंज़ूर। आसिफ अली ज़रदारी जो चवणु हो त असां हुकूमत ठाहे रहिया आहियूं, पीपल्स पार्टी सॼे मुल्क में कामयाब थींदी, सॼे मुल्क मां असांजा उम्मीदवार सीटूं खटींदा। ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन हिकु भेरो ॿीहर अवां सां शेयर कंदा हलूं। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी नवाबशाह में पंहिंजो वोट कास्ट करे छॾियो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंट्री जे सदर आसिफ अली ज़रदारी गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल LBOD कॉलोनी नवाबशाह में पंहिंजो वोट कास्ट कयो आहे। वोट कास्ट करण खां पोइ आसिफ अली ज़रदारी मीडिया सां मुख़्तसर ॻाल्हि ॿोल कई आहे। आसिफ अली ज़रदारी खां सवाल कयो वियो त हिकु भेरो ॿीहर सदर पाकिस्तान थियण वञी रहिया आहियो, जंहिं में जवाब में अॻूणे सदर जो चवणु हो त अल्लाह खे जेको मंज़ूर। बेटा मैं अभी फोन पे बात करता आया हूँ, पूरे पाकिस्तान में बात करता आया हूँ लोगों से, तो ऐसी कोई बात नहीं है। अल्लाह खैर करेगा, आप दुआ करें। नाज़रीन ख़बर अवां सां शेयर करे रहिया हुआसीं। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी नवाबशाह में पंहिंजो वोट कास्ट करे छॾियो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंट्री जे सदर आसिफ अली ज़रदारी गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल LBOD कॉलोनी नवाबशाह में पंहिंजो वोट कास्ट कयो आहे।